लड़की के नहीं, का कथे, पापा के नाम श्री रमेश जोशी है, अउ ये तुलाराम लड़का के नहीं, ओकर माँ के नाम लिखाई श्री ईश्वरी बंजारी। अरे बेटा, देखत नहीं, श्री सुपुत्र श्री जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सबके स्वागत है मोर वीडियो में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, मैं हा दोपहर के वीडियो स्टार्ट करे हूँ। और ये देखो, मैं हा आज बनात रहे हूँ मुनगा और दाल के सब्जी। तो बस मुनगा हमर भुंजात हे संगवारी हो, अउ ए तरफ पर चावल ह भी पकत हवे। तो ये देखो, कुछ देर में बन के हो गे रिहिस रेडी मोर मुनगा अउ दाल के सब्जी ह। कौन कौन संगवारी मन ला मुनगा दाल के सब्जी पसंद हे, जेला कमेंट करके बताओ जरूर। कदे ले कहा था ले बता। ए देख, एती लड़की के नहीं, का कथे, पापा के नाम श्री रमेश जोशी है, अउ ए तुलाराम लड़का के नहीं, ओकर माँ के नाम लिखाई श्री ईश्वरी बंजारी। अरे बेटा, देखत नहीं, श्री सुपुत्र श्री ईश्वरी बंजारी कहाते हैं। त ये तो श्रीमती लड़की नाम है संगीता यार। है बा। त का लड़कीच मन के ईश्वरी नाम हो सकथे, लड़का के नहीं हो सके? देखो, अक्कल बड़ी की भैंस, बता एला। ए मोर बहनी के शादी कार्ड हरे संगवारी हो, जी हाँ, हो चुके हे संपन्न। देखा कब हो रहिस हे? हाँ, 21 तारीख। 22 तारीख को हो रही, 22। 21, 22। 22 फरवरी को हो रही संगवारी हो, बारात आ रहिस हे। पकड़। अभी देखो मौसम के हाल ला देख। अउ संगवारी हो, दोपहर के एकदम ज़्यादा वाला धूप करे रहिस हे, अउ एहा 4 बजे के मौसम हरे, एकदम पानी गिरे के स्टार्ट हो गे रहिस संगवारी हो, एकदम रच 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 पानी गिरिस हे, तो एकदम गर्मी लगत रहिस हे, तेहा राहत लगिस हे थोड़ा थोड़ा। अउ पेड़ पौधा मन ह भी राहत होही संगवारी हो, देखियो ना आप मन ह, बियारा में जो लगे रहिस हे, ओमन सब सूखत रहिस हे, तो फिर ये सब पानी गिरिस हे, तो सब ला राहत लगिस होही संगवारी हो। तो थोड़ा देर गिरे के बाद में पानी ह बंद हो गे रहिस। ओनली 10 मिनट गिरे संगवारी हो पानी ह, देखो छोड़ दिस हे। अउ मौसम भी साफ हो गे। ओनली 10 मिनट गिरिस हे। अब ये देखो मोर बेटी परी ह मोर से रुसा गे हे। काबर रुसा बेटा? हाँ? ये बाबू सो हे। अउ ये परी रानी रुसा गे। काबर रुसा बेटी? बता ना, बात तो करो। रुसा गे संगवारी हो हम। पहले देखो। जैसे रोज के चप्पल सैंडल भूल के आथस। पापा नहीं है का? मतलब पापा कर तो पैसा नहीं है। मैं गमला में हवे। कतना कन पैसा है? अब्बड़ कन, ढेर सारा। कहाँ का गमला? ओ। कहाँ? मोला नहीं दिखत। अलमारी को पीछे में। कहाँ? अलमारी के देखा, मैं तो देखा। अरे दिख जाएगा उसमें। तुम पहले बता, तो पापा के पास तो पैसा नहीं है, कहाँ से पैसा है पापा के पास? गमला के डक्का ला खोलही अउ निकालही। अच्छा, अब्बड़ सारा पैसा हो ने? हाँ, खुदे निकाल के देख ले, अब्बड़ सारा हवे। तहन ते डक्का लगा दे, मैं तुल दे ऊपर ला डालहूँ। ते का लेबे पैसा के? खौआ। हैं? खौआ। खौआ लेबे? हाँ। तो पापा हा कहाँ पैसा लाही रहा? तो अब्बड़ कन पैसा डाल देबो। तो तोर पापा कहाँ से लाही? ड्यूटी नहीं लाथे का? कौन देथे ड्यूटी में पैसा वाला? सर मन। हैं? सर मन। सर मन, हाँ। हाँ। लाइट बंद हो पड़ी। सर मन पैसा देथे तोर पापा ला? अच्छा। तो पापा कहाँ गए परी? ड्यूटी। अउ परी के डिमांड में पहली तो मैं चाय बनात हूँ। एदे सब कोई आगे खेत ले, पानी गिरिस त जल्दी से आगे। एदे चाय बनत हे। अउ वो देखो परी के डिमांड में का बनत हे, परी के। ओरे दादा रे, कैसे होगे परी? संगवारी हो, ये दूध नो हरे, अंडा हरे। कैसे होगे बेटा? हाँ, छुबे मत, करंट मार दी। संगवारी हो, देखो मोर बेटी ह अंडा के का हाल कर चुके हे। देखो एकर से ऐसे ऐसे कर करके अंडा फोड़ डरिस हे। ते करे हस ना? हाँ? नहीं बेटा, नहीं, नहीं कर, मत कर। वो एकदम शाम के मौसम एकदम सुहाना हे, काबर कि शाम को भी पानी गिरिस हे अउ काकरो घर छट्ठी होवत हे। शाम को मैं छत में ऊपर गे रहेंव संगवारी हो, तब मैं वीडियो बना रहे हूँ। फिर नीचे आके मैं आज रात में खाना बनाहूँ, तो देखो मैं आज भी बनात रहे हूँ आमा खोला के वाले कढ़ी और टमाटर भी डला रहिस हे और दो ठो छोटे छोटे नींबू रहिस हे, ओला भी डाल दे रहे हूँ संगवारी हो। तो एकर मिर्ची में तलत रहे हूँ, तो कढ़ाई ल देख के मोला ये बात के याद आ गे कि पापा ह मोला मजाक करथे कि करिया वाले कढ़ाई में बनाथस ऐसे करके। तो ये कढ़ाई ह ऐसे नो हे संगवारी हो, बहुत पुराना वाले हरे बोलथे। हमर माँ मन ह जब शादी हो गे रहिस ना, तब से पुराना कढ़ाई हरे वो ह, तेकर कारण काला काला दिखथे वो ह। लेकिन अच्छा हे, मोला अच्छा लगथे वो कढ़ाई में खाना बनाना छोटे से ना, तेकर सेती मैं रात को सब्जी ला वहीच में बनाथों संगवारी हो। रात को देखो मोर लइका मन कैसे मस्ती करत रहिस हे। तो कढ़ी के पूरा रेसिपी डालहूँ ऐसे करके सोचे रहेंव मैं ह, लेकिन लाइट बंद हो गे संगवारी हो, तो मैं नहीं बना पाऊँ। और देखो बच्चा मन ह रात में 10 बजे तक, 10, 11 भी बज जाथे कभी कभी संगवारी हो। दोनों भाई बहन इतना मस्ती करथे, बहुत ज़्यादा ही मस्ती करथे ये मन ह। तो ये देखो दोनों भाई बहन बहुत खेलत रहिस हे मन ह। फिर मैं ह शाम को एक और वीडियो बना रहे हूँ संगवारी, जो मोला आप मन ला दिखाना चाहत हूँ मैं ह। तो जब मैं पहली पहली शादी होके आए रहेंव ना, तो घर में कोई पौधा नहीं रहिस संगवारी हो, ओनली तुलसी महारानी के अलावा कोई पौधा नहीं रहिस घर में। तो मोला बहुत मन करे कि मैं यहाँ पौधा लगाते हूँ, गुलाब, मोंगरा, जो भी है, जो मन हर मौसम में खिलथे ना, ऐसे वाला पौधा लगाहूँ ऐसे करके। लेकिन घर के मन चिल्लाए संगवारी हो कि कहाँ बनाबे पेड़ पौधा, कांटा खूंटी कहाँ बोबे, ऐसे करके बोले मन ह। फिर भी मैं ह बरी के पापा ला जिद करके यहाँ पे छोटे छोटे से क्यारी लगवा हूँ संगवारी हो। और मैं ह जो पौधा आथे ना बिके वाला, वो वाले पौधा मन ला लगवाए रहे हूँ, लेकिन वो पौधा मन ज़्यादा दिन तक नहीं चलिस हे, काबर कि हाइब्रिड वाला मन ज़्यादा दिन नहीं चले संगवारी हो। तो फिर मैं यहाँ एमे गुड़हल, दसमत, मोंगरा, गुलाब, ये सब लगा हूँ संगवारी हो, जेमन अभी बहुत ज़्यादा खिलथे। देखो कितना सुंदर लगत हे फूल मन ह। मोला बहुत खुशी होथे ये सब मन ला कि मैं लगा हूँ, फूल मन फूलत हे ऐसे करके। पहले पहले जब कुछ तीज त्योहार होय ना, तो उपास वगैरह रहन, तो फूल बर दूसरा यहाँ जाए ल पड़े संगवारी हो। लेकिन अब ऐसे हे कि हमर यहाँ खुद दूसरा मन ह फूल मंगे बर आथे, तो ये सब ला देख के मोला बहुत खुशी होथे। वो घर के मन भी अब सोचथे, जब सब फूल मन एकदम फूले रहथे ना, दूध मोंगरा, गुलाब मन ह, तो मन देखथे तो एकदम खुश होथे कि मस्त फूले हे ऐसे करके। लेकिन पहले पहले जब मैं लगात रहेंव ना, तो मन एकदम चिल्लावे कि कहाँ कहाँ घर ला मतलब ऐसे करत हे ऐसे करके। लेकिन होथे ना संगवारी हो, जो होथे अच्छा के लिए होथे। पहले इंसान मन जब कुछ भी पहली करबे ना, तो आदमी मन ह बोलथे कि ऐसे नहीं करो, मत करो, ऐसे करके कमेंट करथे। लेकिन जब वही चीज़ ह अच्छा हो जाथे ना, तो तारीफ भी करथे, तब बहुत ज़्यादा ही खुशी हो जाथे कि कुछ करे के पीछे अच्छा